बहुत ही आदर मान सम्मान के श्रोताओं के बीच में महाशय केदारमल जी दड़ोली फतेहपुरी से हमारे गुरुजी, उनकी कलम से लिखी हुई कृष्ण जन्म के इतिहास से दो चार पाँच सात रागनी भजन आपके बीच में पेश है। मौका उस समय का कि जब शिशुपाल, जरासंध जैसे अत्याचारियों ने इस पृथ्वी पर त्राहिमाम, त्राहिमाम कर रख्या था। हर तरफ अत्याचार का बोलबाला, पृथ्वी ने गऊ का रूप धारण करया और गऊ का रूप धारण करके ब्रह्मा जी से जाके अर्ज गुजारी कि पृथ्वी कहण लगी, ब्रह्मा तै होगी डूबा ढेरी, नीच अधर्मी पैदा होगे, पेश चले ना मेरी। के सतयुग में तन्नै हिरणाकुश मारया, सतयुग में तन्नै हिरणाकुश मारया, त्रेता में रावण मारया, कालनेम मारया। और हे प्रभु, कोई ऐसा उद्धार करो कि मेरा गुजारा ढंग तै हो। ब्रह्मा जी आश्वासन दे देते हैं और अपने आश्वासन में पृथ्वी को दिलासा देते हैं। कैसे? एक बात के द्वारा। तेरी वसुंधरा मत फिकर करे, मन्नै सुन ली तेरी पुकार। तेरी अधर्म का मैं हे करूँ खात्मा, हे जरा करूँ नवा। वसुंधरा मत फिकर करे, सुन ली तेरी पुकार। और अधर्म का मैं करूँ खात्मा, जरा करूँ नवा। वसुंधरा मत फिकर करे, मन्नै सुन ली तेरी पुकार। ए वसुंधरा, पृथ्वी का नाम, शब्दों में पृथ्वी को वसुंधरा कहा है कि वसुंधरा मत फिकर करे, मन्नै सुन ली तेरी पुकार। अधर्म का मैं करूँ खात्मा, जरा करूँ ना वार। अरे माँ, संतोष राख। और पहली कली में कैसे ब्रह्मा जी क्या कह रहे थे? तेरी नेम धर्म तै जो कोई हट जा। अरे सर जोड़े में उसका कट जा। हे जगमाता थोड़े दिन डट जा। कद तारूंगा तेरा भार, अधर्म का मैं करूं खात्मा। ओ वसुंधरा मत फिकर करे। अधर्म का मैं करूं खात्मा। ओए! ये हमारे बहुत ही आदरणीय पिता तुल्य मास्टर जी मंगतराम जी, गांव कंधड़वास से अपने छोटे भाई का, अपने बच्चे का 200 रुपए से मान सम्मान करते हैं पूरी पार्टी का। मास्टर जी का बार बार दिल से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। तेरी कुकर्म करता ए जो कोई फेरता। और ना अधर्म ते बिल्कुल डरता। हेरी बिन आई मैं मरता माता। कदे ना उतर पार, अधर्म का मैं करूं खात्मा। झूठी मत ना समझ दिलासा। अरे कर दूंगा मैं कती तोड़े खुलासा। और फर्क रती नमासा माता। और फर्क रती ना मासा माता, तारूंगा तेरा भार। केदार मल ज्ञान कसौटी, केदार मल और सब दरिया की मने तेरी ओटी, गलती करता मोटी माता हो, जो गलती करता मोटी माता, वो डूबेगा मझधार।